सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। त्रिशिर त्रिपाद शिवज्वर अभय पाई पलायन कलापर बाणासुर पुनर्बार युद्ध को आसी। श्रीकृष्ण चक्राघात तार बाहुगुड़ी को छेदन करिसंती। आउ मात्र बाकी थाए चारोटी भुज। रुद्रदेव भक्त पाई कृपाभिक्षा करी श्रीकृष्ण को स्तुति करिसंती। फलरे बाणासुरर चारोटी बाहु अवशिष्ट रही। से नववधू उषा सहित अनिरुद्ध को श्रीकृष्ण पाखरे समर्पण करी अभय पाइछि। सुन राजन सावधाने द्वारकापुरे कदिने कृष्ण कुमार छंती जेते कहिबाई के केते प्रद्युम्न सांब आदि मिली बने करंती नाना केली अनेक बेल क्रीड़ा करी तृषिते लोड़ुछंती बारी हेमंती जल पान साधी कूप देखिले वन माधे सकले कूप पासी नीली चाहती नयन निरोली तृण गहल अंधकारे अद्भुत जंतु ता भितरे दिशई पर्वत सदृश देखि चिन्हिले कृपलास विस्मिते कारे चाही बोलती अंगुली देखाई दंडे बिचारी जत्न करी बोलती देखि बाहु धरी इते बिचारी दया बही लांगुले दौड़ी लगाई तृणव कल चर्म पासी निबिड़े बांधिले आकर्षी टाणती धरी जणे जण न चले ताहार चरण देखि चकित कृष्ण बाळे सर्वे टाणिले काबेड़े तिले न चले कृपलास टाणी पाइले सर्वे त्रास पुणी धरती बाहु बळे टाणते केबे न चले हेमंते बहु क्लेश पाई एक आरके मुख चाही बोलती देखि विपरीत आम्भर बल बीर्य हत टाणते तिले न चलिला लाज तो मरणु बलिला श्रीकृष्ण बीर्जे आम्भ जन्म शुणी हसिबे सर्वजन रिपु हसिबे हासुणी किबा बोलिबे चक्रपाणी रोहिणी सुत शुणिए आम्भरे होइबे निर्दया पुरे हसिबे बधू जने बसन आच्छादी बदने निराशे कृष्ण पासे जाए बोलती सिरे कर दे भोदेव सुन सावधाने अद्भुत कथा घोर बने वन गहने अंधकूप ता मध्ये कृपला स्वरूप पर्वत प्रायता शरीर न चली अति गरुतर कोटारी न पारिलु बळे टाणते चरण न चले ए बड़ लज्जा विपरीता शुणी हसिले जदुनाथ बोलती चाल जीवा बने पई धाइले तो समाने हेमंते घोर बने जाए उपे चाह
ଚାହିଁଲେ ଭାବଗ୍ରାହୀ ଦେଖିଲେ ଘୋର ଅନ୍ଧକାର ନିର୍ଜଳ ତୃଣେ ମହାଘୋର। অদ্ভুত কৃপলা সকায়ে দিশই গিরি শৃঙ্গ প্রায়ে অধোবদন ঊর্ধ্বলাঞ্জ দেখি চকিত দেবরাজ দয়া সাগর দেবহরি তালাঞ্জ বাম করে ধরি পুপু তোলিলে দামোদর মালা যেসনে মালাকার। ତୋଳି ପକାନ୍ତେ ହୃଷିକେଶ ପ୍ରାଣ ଛାଡ଼ିଲା ତୃକଲାସ ଯେଣୁ ଲାଗିଲା କୃଷ୍ଣକର ଦିବ୍ୟ ସ୍ୱରୂପ ହେଲା ତାର ଉଦୟଗିରି ଶିଖେ ଶଶୀ ଯେସନି ଗଗନ ପ୍ରକାଶୀ ତାର ବଦନ ଚାହିଁ ହସି ଉଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ବ୍ରହ୍ମରାଶି। তু মহাভাগ পুণ্য দেহি দেবতা প্রায় মুমণই কহতু কেবণ পুরুষ কিম্পা হইলু কৃকলাস। হেমন্ত কৃষ্ণ বাক্য শুনি আনন্দে কহে নৃপমণি শিরে মুকুট রবিপ্রায়ে নমিলা গোবিন্দর পায়ে। ভূনাথ নৃগ রাজা মুহি ইক্ষ্বাকু বংশে জাত ହୋଇ ଜଗତ ମଧ୍ୟେ ଯେତେ ଦାନୀ ତାହାଙ୍କ ମଧ୍ୟେ ମୁଁ ଅଗ୍ରଣୀ। ଭୂନାଥ ଶୁଣ ମୋ ବଚନ ଅନେକ ଦେଲି ଗୋରୁ ଦାନ ସଂଖ୍ୟା କରିବି ମୁହିଁ କେତେ ଶୁଣ ଉପମା କହୁ ତୋତେ। ভূমিরে অছি যেতে ধূলি গগনে যেতে তারামাଳି বরষা ধারা যেতে হই ଏହି প্রমাণে দেলি গাই। ক্ষীর সম্পূর্ণ রূপবন্তী সাধু তরুণ বৎসাবতী সুন্দর সুকপিଳ বর্ণ সুবর্ণ শৃঙ্গ গুণপূর্ণ। ପୁରରେ ରଜତ ଖଞ୍ଜଣି ଉଚିତ ଧନେ ତାହା କିଣି ଦୋହନ ଅର୍ଥେ କାଂସ୍ୟ ପାତ୍ର ବସ୍ତ୍ର କୁସୁମ ମାଳା ଗାତ୍ର ଗନ୍ଧ ଚନ୍ଦନ ମାଳ ସାଜି ଷଡ଼ର୍ଘ୍ୟ ବିପ୍ର ପାଦ ପୂଜି ବରିଲି ଯେ ମନ୍ତ ବ୍ରାହ୍ମଣ ଭୋନାଥ ସାବଧାନେ ଶୁଣ। যুবা সুগুণ সাধুশীল দরিদ্র কুটুম্ব গহল উত্তম ব্রহ্মচর্য দীক্ষা বেদাধ্যয়নে মন্ত্র শিক্ষা হেমন্ত বিপ্রে সাবধান সুপুণ্য কালে দেলি দান অধিক দান দেলি যেতে শুণ কহিবা তো অগ্রতে। গোচর্ম মাপে ভূমি দান শুদ্ধ সুবর্ণ আয়তন গজ তুরগ কন্যা দাসী তীଳ পর্বত ধন্য রাশি ভোগ্য সম্পূর্ণ সুখ সজ্জা বস্ত্রভূষণ বଳି ভোজা এমন্তে নানা দান করি কিঞ্চিত পাপ মুয়া চরি। ব্রাহ্মণ দান নেলা গাই ফিটি পশিলা গোষ্ঠে যাই অজ্ঞানে ন জানি প্রভাতে দান মুদেলি বিপ্র হস্তে ব্রাহ্মণ ধেনু ঘেনি জানতে বিপ্র দেখিলা রাজপথে তা নিজ ধেনু চিহ্নি বଳେ তক্ষণে ধইলা লাঙ্গুলে। বইলা মোর ধেনু এহি হজিলা লড়ু অছি মুহি শুনি ব্রাহ্মণ কোপ মনে ବୋଲଇ ପୁରୁଷ ବଚନେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଘେନି ଅଛି ଦାନ ଦେଖ ତୁ ଫେଡ଼ିନ ନୟନ ଜଳ ତୁଳସୀ କୁଶ ହସ୍ତେ ତିଳ ହିଁ ଦେଖ ତୁ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଏ ଧେନୁ କେମନ୍ତେ ତୋହର ଶୁଣି ବୋଲଇ ବିପ୍ରବର।